जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर यूट्यूब चैनल सीजी लितेश पूर्णिमा ब्लॉग में। त दोस्तों, आज हमन का बनाबो जी? मटर के पराठा। तो मटर के पराठा, काबर कि ठंडा सीजन ह अब खत्म होने वाला हे, अउ हमन ह अभी तक के मटर के पराठा नहीं खायन, त आज हमन बनाबो मटर के पराठा। त सबसे पहली का करबो जी? मटर छीले ला लागही। चलो मिलथन वीडियो में। त संगवारी हो, देखो आरुल के मम्मी ह मटर छीलत हे, अउ साथे साथ आरुल तको ह ओकर मदद करन लगत हे। त संगवारी हो, हमर मन के मटर ह छिला गे। ए देख, आरुल तको बतावत हे कि हमर मन के मटर ह छिला गे हे, ऐसे करके। त संगवारी हो, कुछ बेसिक से सामग्री हे, ओला मोर पत्नी ह आप मन ला बताही। प्याज हे, मिर्चा हे, लहसुन हे, हमर छत्तीसगढ़ के फेमस धनिया, फर वाले धनिया। त संगवारी हो, वीडियो में हमन आगे बढ़थन। अब हमन कढ़ाई म लेबो तेल। तेल के गरम होए के बाद हमन ह ओमा डालबो जीरा। जीरा के भुंजाए के बाद हमन ओमा डालबो लहसुन। लहसुन के दो तीन कली हमन डाले हन संगवारी हो। संगवारी हो, लहसुन के अच्छा से पके के बाद ओमा हरा मिर्चा डालना हे अउ कटे हुए प्याज डालना हे। ए जी, तेहा प्याज ला का कहिथे छत्तीसगढ़ी में, तेला जानथस? हाँ। का कहिथे? गोंदली। त संगवारी हो, आप मन बताओ कि ये सही बोलिस हे कि गलत बोलिस होही, कमेंट जरूर करहू ना। त सबो चीज ला अच्छा से पकाए के बाद हमन ह ओमा डालबो हरा मटर। मटर के बढ़िया से पके के बाद हमन ओमा डालबो स्वाद अनुसार नमक अउ हरदी, अउ ओकर बाद डालबो हमन ओमा फर वाला धनिया, जो कि हमर मटर पराठा के स्वाद ला एकदम बढ़ा दिही। एकर बाद हमन ओमा डालबो थोड़ा से गरम मसाला। त अब हमन सबो मसाला अच्छा से भूंज लेथन संगवारी हो। त संगवारी हो, हमर मटर के मसाला ह पकत हे। तब मैं देखे हव हमर आरुल के पापा ह खाली पीली बैठ के मोबाइल चलात हे, त मोला जलन होइस हवय। तब मैं सोचे हव इसको कुछ काम दिया जाए। तब मैं ओला पिसान साने के ऑर्डर दे हव संगवारी हो, अउ बेचारा पिसान ल भी सानत हे। देखा संगवारी हो, मोला ऑर्डर मिल गे हे पिसान साने के, त मैं जल्दी जल्दी पिसान ला सान लेथंव दादा। अइसने काकर काकर पत्नी ह काम तियारथे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। त संगवारी हो, मटर के मसाला तैयार हो गे हे। अब एला मैं मिक्सी म पीस लेथंव। देखा संगवारी हो, मिक्सी में पीसे के बाद हमर मसाला ह अइसे दिखत हे। त अब हमन वीडियो में आगे बढ़थन अउ आटा के गोल गोल लोई बना लेथन। संगवारी हो, आरुल के डिमांड रहिस हे कि मम्मी पापा दोनों के हाथ से ओला पराठा खाना हे। त सबसे पहिली मैं बनात हव संगवारी हो, ओकर बाद आरुल के मम्मी बनाही। त बताहू आप मन ह कि कोन सबसे ज़्यादा अच्छा पराठा बनाही। त संगवारी हो, मैं ह लोई म मसाला ला डालत हव, त मोर मसाला थोड़ा से ज़्यादा हो गिस। मसाला ला हल्का से ही डालहू, ताकि पराठा बनाए के टाइम मसाला ह बाहर मत निकले। त संगवारी हो, हमर लोई बन गे हे, ओमा मसाला भी डाला गे हे। अब ओला हल्का से अपन हाथ से प्रेस करबो संगवारी हो, तुरंत तुरंत बेलना में नहीं बेलना हे, काबर कि मसाला ह बाहर निकल जथे। ओकर बाद संगवारी हो, लोई में हमन हल्का से आटा लेके ओला बेल लेथन। लोई ला हमन एकदम हल्का हाथ से बेलबो संगवारी हो, ज़्यादा ओला दबा के ओला बेलना नहीं हे। त मोर पराठा ह तैयार हो गे संगवारी हो। अब एला मैं ह गरम तवा म डाल देथव। हल्का आंच में पके के बाद ओला एक साइड से पलट लेथव संगवारी हो। दूसरा साइड ला तको हमन हल्का से पका लेथन। अइसने अइसने तीन चार बार पलटाना हे। ओकर बाद हमन ह एमा तेल डाल सकथन या फिर घी, बटर, जो भी आप मन ला पसंद हे ओला डाल के आप मन सेक सकथव। त संगवारी हो, मोर मटर के पराठा तैयार हो गे। अब बारी हे आरुल के मम्मी के पराठा के। त संगवारी हो, आप मन अभी देखे हव कि आरुल के पापा के पराठा बन के तैयार हो गे हे, अउ ओकर पराठा म मटर के मसाला ह बाहर निकल गे रिहिस हे। और वैसा गलती मोला नइ करना हे, त आप मन देखू ध्यान से कि मैं ह कइसे बनात हव तेला। संगवारी हो, मोर रोटी बेला गे हे। अब बारी हे एला तावा म डाले के। तुमन ला बोले रहेन ना कि काकर रोटी अच्छा बनही, त आप मन कमेंट करके बताओ कि काकर रोटी अच्छा बने हे, गोल बने हे। त संगवारी हो, मोर पराठा ला अब मैं सेक लेथव। त संगवारी हो, हमर मटर के पराठा बन के तैयार हो गे। मटर के पराठा कैसे बनिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ। त संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करहू, नया नया वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करहू। जय जोहार।